दशहरा, दीपावली, आब छठ। मछली रहलो छै मोन हमरो, ओकरा पर काबू चाहिए। जिंदा हो या मुर्दा, हमरा एगो बाबू चाहिए। की रे चिल्लर मारा आय तोरो बाबू तऽ हमे छिकियो आप तो कोन बाबू खोजे छे रे आय ओहो कहै छै जिंदा या मुर्दा आय कोन बाबू खोजे छे आय नहीं पप्पा, मैं वो कह रही हूँ काबू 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 हमरा पढ़बै छै की रे आय तनी टाक बच्चा ऊ नहीं कह रही हूँ पप्पा, आजकल हमरा मन काबू नहीं चली रहल छै। से तोरा मन में कते अघिन लागलो छो रे आय जे तोरा मन काबू नहीं हो रहलो छो। पप्पा, ई मनक बात छिकै, तो नहीं ने बुझबो। मनक बात चिलर मारा तो बहुत चिटंगबाज हो गेल छै, समझलै ने? अहिनो लाठीक वर्षा करबो ने कि कहियो लुत्ती नहीं बड़ा पारतो। चल तो घर पर। बोली आप, बोली आप, तोरो हड्डी गुड्डी तोड़ी दियो। बड़का जे शायरी मारी रहलो छै, आँय पढ़ै लिखै के ठिकाना ने, आ शायरी मारी रहल छै चिल्लर मारा ने। तऽ की भेलै, कथी लए मारै छै छोड़वा? जखनी देखो तखनी मारते रहै छै। अरे समझा एकरा, समझा। अखन यही शायरी मारी रहलो छो। मछली रहलो छै मोन हमरो, हमरो मोन पर काबू चाहियो, जिंदा हो या मुर्दा हमरा एगो बाबू चाहियो। घर में रहबो नहीं है तो खोजथन ना। हाँ मम्मी, ठीक क्या कहे छ? अरे हमरो देवी जी तोरा कहे छै घाट बनबै चलो हो जोशीला भाई। हाँ हाँ, भेजै छियौ घाट बनबै, तुरंत भेजै छियौ, चलो ने। अतनी टा के बच्चा घाट बनबै लए जेतै, तो घर में बैठलो रही। कहने ने बनतै? नहीं नहीं, ई बतबा है कहने ने बनतै? जब एते बड़ो बड़ो बात बोले छै, एकरा से घाट केहन बनतै? की रे, तोरा शरम नहीं लगे छो कि बच्चा के घाट बनबै लए भेजै छी? देखो तो हमरा बेटे छौन घाट बनबै ले, अपनो घर में रहतौन। ऊ बाबू, हमे कहाँ भेजे रहिए घाट? ऊ खाली कहे रहिए कि तनटा घाट जाके देखी सुनिए थिए। कौन चीज देखते? जा जा छिए, जा छिए। नहीं पता। दादा, हरदम हमरा पप्पा लागले रहे छौन, जबकि हमरा ओकरा कुछो नहीं करे छियौ। अरे पता, उ चिलर मारा के छोड़ ने, ओकरा एक दिन अत्ते गहबै, अत्ते गहबै कि ओकरो नानी याद आबि जेतै, समझल? तो आई ने। दादा, काल्हे ने पहली अरघ छिकै। हाँ पोता, काल्हे छिकै पहली अरघ, ओकर भियान के दोसरी अरघ निस्तार छिकै, समझल? दादा, अपना सब छठ पर्व कहिना करै छो? बड़ा बढ़िया सवाल करना है पोता। एकरा पीछू में बहुत बड़का कहानी छै पोता। बैठ, तोरा सारा कहानी तोरा बतबै छियौ, बैठ। देख, जखनी तोरा बाप दादा, छठ पर्व करै छो ने? हाँ पोता, वही से करै छी। अच्छा पोता, हमे तनिटा घूमि के आबै छियौ, घाट कतना गो बनलै, ठीक छै? तब तक तो घरमे रहो, ठीक? झूठो के एते मेहनत करै छै। तीन तीन दिन भूखलो प्यासलो रहो, ओते ठंडा पानी में खड़ा रहो, ओहो सूप हाथों में लए के। की होइ छै ई झूठो? छठ पर्व कर जे बोललो तो बोललो पप्पा, दोहरा के नहीं बोलियो। कहने तो मिनिस्टर छिकै की रे? हैं, तोरा से पूछी के हम बोलबै? आ से कोन बात बोली देलियै जे तो कहै छह जे बोललो से बोलो? कहना कि पप्पा आइ तो ई दुनियो देखै छो, उ छठ माँ के देन छिको। छठ माँ के देन से ई हम दुनिया देखै छियै? ई छरवा की बकबक करी रहलो छै? हाँ पप्पा, जखनी तो हमरा एतनो गोक रहो तखनी तो आँख खराब भेलो रहो। हमरो आँख खराब होलो रहे और हमरा पते नहीं छै, एकरा पता छै। हाँ तो आँख खराब होलो रहे त की होले? कोई डॉक्टर को MBBS तोरा पप्पा आँख को ठीक नहीं करा पारल। इलाज करते करते दादा दादी थकी गेलो। हारे निहारी दादी लास्ट में छठ माँ के सुमरी के तोरा इलाज करलक हूँ, तब जाके धीरे धीरे पप्पा तोरा आँख ठीक होलो। लेकिन बेटा हमरा ई बता, ई बात तोरा से के कहलको? हाँ? हम्मे कहलिए बेटा। हमरा से कते बड़का गलती हो गेलै, हमे ढेरी कुछ कहि देलियै छठ माँ के। ई दुनिया हमे छठ माँ के वजह से देखै छियै। छठ माँ हमरा माफ करि दियौ, हम अनजान में हमे ढेरी कुछ तोरा कहि देलियै। छठ माँ हमरा माफ करि दियौ। लेकिन गलती तो हमें जरूर करना चाहिए और ये गलती के सुधारे के लिए हम हर साल सच्चा मन से छठ माँ के हम पूजा करते जरूर करते। छठ माँ हमरा पर जरूर। जय छठ। जय छठ माँ। जय छठ माँ। हम वरदान।